अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अव्हां ॾिसी रहिया आहियो सिंध आवाज़ न्यूज़ ऐं आऊं आहियां मोमल सिंधी। हाज़िर आहे हिन वक़्त जी अहम ख़बर। दौलतपुर सफ़न जे खानज़ादा मोहल्ले में अल मोहसिन अकेडमी ऑफ साइंस दौलतपुर जो इफ्तिताह प्रोफेसर इरशाद अली ओठो, प्रोफेसर डॉक्टर सैयद सुजात अली शाह, प्रोफेसर डॉक्टर इकरार अली पलीअ कयो। उन मौक़े ते चीफ गेस्ट प्रोफेसर इरशाद अली ओठो ॻाल्हाईंदे चयो त दौलतपुर जे इल्म दोस्तनि खे मुबारकूं हुजनि। असांजे पंहिंजे शहर में हिकु वधीक तइलीम जो इदारो खुलियो आहे। असां सभिनी खे गॾिजी दौलतपुर जे लाइ कमु करणु घुरिजे। उन खां अलावा उन्हनि शागिर्दनि खे बि तहरीफ़ी सर्टिफिकेट ॾिना विया जेके पहिरियां उस्तादनि वटि पढ़ी मुख़्तलिफ़ यूनिवर्सिटियुनि में दाख़िला हासिल कई आहे। उन मौक़े ते सिंधाबाद सां ॻाल्हाईंदे अकेडमी ऑफ साइंस असां खोली आहे दौलतपुर में। सिर्फ़ु असांजो इहो विजन आहे त जेके असांजो पुठिते पियल इलाइक़ो आहे उन में जेके ॿार आहिनि जेके पंहिंजे बहितर परफॉर्म नथा करे सघनि, असीं उनजी हेल्प कयूं, असीं उनखे पढ़ायूं। जेके इर्द गिर्द में अक्सर करे जेके असां फीमेल स्टूडेंट्स आहिनि उहे ॿाहिरि नथा वञी सघनि, उनजे लाइ हिकिड़ी असां अपॉर्चुनिटी ॾिनी आहे। असां हिते हिकिड़ी टीम गॾु कई आहे ऐं इंशाअल्लाह असीं टीम पंहिंजी सां भरपूर महिनत कंदासीं ऐं दौलतपुर जा जेको नौजवान आहिनि उनखे हिकिड़ो प्लेटफॉर्म प्रोवाइड कयो आहे ऐं इहो प्रोवाइड जेको प्लेटफॉर्म आहे इंशाअल्लाह असांखे रिज़ल्ट ईंदो ऐं सालनि जे अंदरि बिल्कुलु असीं खोड़ सारा स्टूडेंट्स पैदा कंदासीं जेके हिन अकेडमी प्रोडक्ट हूंदा ऐं पंहिंजे इलाइक़े जी, पंहिंजे दौलतपुर जी, पंहिंजे सिंध जी, सॼे पाकिस्तान जी ख़िदमत कंदा। मुंहिंजे ख़्याल में हिकिड़ो तालीमी इदारे जो इज़ाफ़ो थियणु ॾाढो सुठी साइण आहे ऐं सुठी शइ आहे त हिकिड़ी अकेडमी जेका आहे उहा शाम जे टाइम ते सभिनी ॿारनि खे जेका सो तालीम ॾींदी। हिन में अगरि सुठा मौक़ा ऐं सुठी शयूं थींदियूं, ॿियो त ॿारनि खे हिकिड़ो टाइम मिलंदो वधीक एंगेज थियण जो पढ़ाईअ सां। सो तालीमी हवाले सां मूंखे लॻे थो त इहो हिकिड़ो ॾाढो सुठो क़दम आहे ऐं उन्हनि दोस्तनि खे मुबारकूं जिन इनिशिएटिव वरितो आहे। साए पहिरीं त सॼे दौलतपुर वारनि खे मां मुबारकबाद पेश कयां थो, छो जो हिकिड़ो इदारो खुलणु हिकिड़ी वॾी नेमत आहे। सो हिन इदारे वारनि खे बि मुबारकूं हुजनि ऐं इन्हनि जे लाइ इहो आहे त इन्हनि खे महिनत करणु घुरिजे। इदारा खोलणु त सोलान हलाइणु ॾाढा ॾुखिया आहिनि। उमेद आहे त ही कामयाबियूं माणींदा ऐं दौलतपुर वारे माण्हुनि जे लाइ अञा आसानियूं पैदा कंदा। जॾहिं दौलतपुर में को नई अकेडमी खुलंदी आहे, नओं स्कूल खुलंदो आहे न, त मूंखे एॾी ख़ुशी थींदी आहे जहिड़ी पुट ॼमण ते थींदी आहे। मां सम्झंदो आहियां त इल्म जो हिकिड़ो नओं दरवाज़ो खुलियो आहे दौलतपुर में। शाबाश आहे साईं असलम साहिब खे ऐं उनजे टीम खे जंहिं दौलतपुर लाइ हिकिड़ी नई अकेडमी खोली आहे ऐं जंहिं नए जज़्बे सां खोली आहे ऐं मोहसिन अकेडमी इंशाअल्लाह असांखे मुयसर पैदा करे ॾींदी। ऐं वधीक ताज़ा तरीन ख़बरनि लाइ ॾिसंदा रहो सिंध आवाज़ टीवी न्यूज़ ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा।